चिन्तया स्थितम् रावणं जाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितम् स्वाहा देवतेश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्य प्रविज्ञामगस्त्यो भगवान् तदा स्वाहा राम राम महाबाहो शृण्वयं सनातनम् येन सर्वानरिन्वत्स समरे विजयिष्यसे स्वाहा आदित्यजयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनम् जयावहं जपं नित्यम् अक्षयं परमं शिवं स्वाहा सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं स्वाहा रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विभस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं स्वाहा सर्वदेवात्मको हे स तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगण लोकान् पातिगवस्तिभिः स्वाहा एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्धः प्रजापतिः महेन्द्रो धनदाकालो यमसोमो यमाम्पतिः स्वाहा पितरो वसवस्साद्या अस्मिनो मरुतो मनो वायुर्वह्नि प्रजा प्राण ऋतुकर्ता प्रभाकरः स्वाहा आदित्यः सविता सूर्य खगपूषा गवस्तिमान् सुवर्णः शोभानो हिरण्यरेता दिवाकरः स्वाहा हरिहस्वसहस्राक्षी सप्तसप्ते मरीचिमान् तिमिरोन्मदनः शम्भुस्पष्टा मार्कण्डको सुमान् स्वाहा हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो हस्करो रविः अग्निगर्भोदिते पुत्र संघः सुशिरनाशनः स्वाहा व्योमनाथस्तमो वेदे ऋग्यजुस्सामपारगः घनविष्टिरवां मित्रो बिन्दवीति प्लवङ्गमः स्वाहा आतपी मण्डले मृत्यो पिङ्गलः सर्वतापनः कविर्विश्वो महातेजा रक्तसर्वो भवोद्भवः स्वाहा नक्षत्रग्रहताराणामधिको विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन् नमोऽस्तुते स्वाहा नमः पूर्वाय गिरये पश्चिमाय द्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः स्वाहा जयाय जयभद्राय हर्यस्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः स्वाहा नमः रुद्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तुते स्वाहा ब्रह्मेशानाच्युतेशाय सूराय आदित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रुद्राय वपुषे नमः स्वाहा तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नाय मृतात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः स्वाहा तप्तचामीकराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे स्वाहा नाशयत्यै स वैभूतं तमेव सृजति प्रभो आयत्ते सतमस्ते स वर्चस्ते स गवस्तिभिः स्वाहा एष शुद्धेषु जागर्ते भूतेषु हरिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां स्वाहा देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु धर्मप्रभुः स्वाहा तेन मापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावचेतति राघवः स्वाहा पूजयस्वेनमेकाग्रो देवते